आज रईपुर जिला के भाजपा ग्रामीण कार्यकर्ता मन मकान मोर अधिकार अभियान के तहत धरना निकालिन अउ धरसीवा के विधायक अनिता योगेंद्र शर्मा ला ज्ञापन दीन। आज धरसीवा विधानसभा में भाजपा कार्यकर्ता मन ह कांग्रेस विधायिका श्रीमती अनिता योगेंद्र चौबे के निवास कार्यालय ला घेराव करे बर गिन। येमा भाजपा के पूर्व विधायक देवजी भाई पटेल के संग म पूर्व जिला पंचायत अध्यक्षा श्रीमती लक्ष्मी वर्मा, पूर्व आईएएस गणेश शंकर मिश्रा के संग म बहुत अकन कार्यकर्ता मन ह घेराव करे बर गे रिहिसे, जेमा महेश नायक, अशोक सिन्हा, सविता चंद्राकर, रुक्मणी सिवारे जइसे दिग्गज नेता मन ह शामिल होए रिहिसे। ये घेराव करे ले पहिली ये मन ह धनेली के पास दिलराज ढाबा के पास धरना दीन। वो धरना के बाद निवास कार्यालय ला घेरे बर गिन, जेमा पुलिस अउ भाजपा कार्यकर्ता के बीच म झूमाझपटी, नाराबाजी के माहौल बने रिहिसे। येती भाजपा वाला मन के मांग हे कि केंद्र सरकार के प्रधानमंत्री आवास योजना बर कांग्रेस सरकार ह ध्यान नइ देवत हे अउ कोनो प्रकार के काम नइ करत हे। उकर कहना हे कि मोर आवास मोर अधिकार, ये नाम ले भाजपा के कार्यकर्ता मन ह छत्तीसगढ़ के जम्मो विधायक मन के निवास ला घेराव करत हे। छत्तीसगढ़ की कांग्रेस सरकार के द्वारा पिछले 4 सालों से, जब से ये सरकार बनी है, प्रधानमंत्री के गरीब के लिए जो एक सपना था प्रधानमंत्री आवास, प्रधानमंत्री आवास को इस सरकार ने रोक के रखा। केंद्र सरकार के माध्यम से 7 लाख से ऊपर छत्तीसगढ़ के आवास के लिए पिछले 2 सालों से राशि का केंद्र सरकार भेजने के बाद भी राज्यांश जो होता है वो छत्तीसगढ़ की सरकार नहीं देने के कारण आज गरीबों का आवास 4 वर्षों से बंद है, जिसके विरोध में भारतीय जनता पार्टी ने पूरे प्रदेश में गांव-गांव में जाकर गरीब लोगों से जो है उनके आवास के लिए, उनके अधिकार के लिए फार्म भरवाए गए और अभी प्रदेश के अध्यक्ष के द्वारा पूरे विधानसभा स्तर पर आज से सभी विधायकों का, कांग्रेस विधायकों का, क्योंकि 2018 में उन्होंने जो घोषणा पत्र के 8 नंबर में उन्होंने घोषणा की थी कि हम जो है आवास प्रदान करेंगे, साथ में बाड़ी के लिए जगह भी उपलब्ध कराएंगे, मगर आज 4 वर्ष हो गए, ना बाड़ी उपलब्ध कराए, ना ही जो प्रधानमंत्री आवास है उसको भी देने से इनकार कर दिया। तो ये इसके लिए गरीबों का ये अधिकार है और गरीबों के ऊपर भी, हर गरीब की भी इच्छा होती है कि मेरे सर के ऊपर भी जो है पक्की छत बने। और ये प्रधानमंत्री ने 2014 से लेके आज तक भारतीय जनता पार्टी के 2018 तक हजारों मकान यहाँ बनाए गए, मगर जब से कांग्रेस सरकार आई है, इसे रोक के रखे हैं। इसके विरोध में आज भारतीय जनता पार्टी धरसीवां विधानसभा के द्वारा समस्त कार्यकर्ता, हमारे सभी तीनों मंडल के अध्यक्ष और ये क्षेत्र के प्रधानमंत्री आवास जिनको रोक के रखे हैं, उनके हितग्राही मिलकर हम लोगों ने आज ये एक विरोध प्रदर्शन हेतु विधायक कार्यालय का घेराव का कार्यक्रम रखा है। समाज के अंतिम व्यक्ति की चिंता करते हुए रोटी, कपड़ा, मकान, इसकी चिंता हमारे प्रधानमंत्री ने की। कोरोना काल से जो 80 करोड़ लोगों को 5 किलो अनाज देने की बात थी, वो आज तक चल रही है। आगामी दिसंबर तक की योजना बन चुकी है और उसी प्रकार हर आवासहीन को आवास मिले, इसकी भी योजना केंद्र सरकार मोदी जी ने बनाई और ना योजना बनाई और उसके लिए फंड भी दिया। पर बड़े दुर्भाग्य की बात है कि छत्तीसगढ़ सरकार के पास शराब बांटने के लिए पैसा है, शराब पिलाने के लिए पैसा है, लेकिन लोगों को आवास, गरीब लोगों को आवास देने के लिए पैसा नहीं है। 10,000 करोड़ रुपया वापस हुआ है छत्तीसगढ़ सरकार से केंद्र सरकार को। सिर्फ अपनी 40% इनको अपना अनुदान देना था, वो नहीं दिए, सिर्फ इसलिए कि उसमें प्रधानमंत्री का नाम था। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के महत्वाकांक्षी योजना, जिसमें मोर आवास मोर अधिकार का वो था, जिसमें गरीबों को छत बनाने की योजना था। ये छत्तीसगढ़ के सरकार पूरा मोर आवास मोर अधिकार की योजना को रोक के रखे हैं। इसमें जितने भी आज 7,63,000 हितग्राही है, जिसका ये लोग रोक के रखे हुए हैं। आज ये जो धरना है, ये कहीं ना कहीं ये जो कांग्रेस के सरकार है ना, एकर ओछी हरकत ल दर्शाथे। काबर ये सरकार कभू नहीं चाहिस कि बहिनी मन ला पक्का छत मिले। ओकर मन के जो पीड़ा है, वो समझइया है सिर्फ और सिर्फ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, जेन ह अतका बड़े योजना निकालिस। अउ एकर ओछी हरकत ये बर भी कहत हव कि जेन प्रधानमंत्री जी के शख्सियत है, जेन आज पूरा विश्व में नाम चलत है, उही नाम है छत्तीसगढ़ में अउ ज़्यादा झन होवय, ऐसे कहि के ना ओकर नाम ला दबाए के लिए ये आवास ला दबा दे हे। तो आज ये जो लड़ाई है, वो ह घर से जो बहिनी मन निकलत हे, एकर मन के लड़ाई है, जेमा हम सब भरपूर ओकर साथ देबो और जतका तक लड़ सकथन, ओकर मन के साथ में लड़े के तैयार हन। सरकार है भूपेश सरकार, वो ह अपन बहुत बड़े-बड़े तो वादा करिस, पर मैं कहिथौं कि जेन मोदी जी है, जेन ह हमर विश्व विख्यात, विश्व में अपन ख्याति प्राप्त है, वो मोदी जी ला आज एमन ह, भूपेश सरकार ह, ताकि एकर नाम ना होवय अउ फिर से भाजपा के पक्ष में मत पड़य, एकर लिए वो ह जेन ओकर अधिकार है, आम जनता के जेन अधिकार है, ओकर से वंचित रखे बर, अपन जेन राज्यांश है, ओला दे बर कि लाभार्थी मन ला वो योजना के लाभ नहीं देवत है। आज मैं ये कहना चाहूँ, यदि भूपेश सरकार अउ ओकर जतका भी कार्य, ओकर जेन सरकार में मंत्री अउ जेन भी ओकर विधानसभा के विधायक मन हे, तेन मन यदि सुनही, तो आज ओमन यदि जागृत हो सकथे, तो हो जाए। जेन मतदाता के सही अधिकार है, जेन लाभार्थी है, ओला ओकर अधिकार के लाभ जरूर देवय, यही निवेदन करत हूँ मैं। हाँ। छत्तीसगढ़ के जेन गरीब परिवार हे, जेकर महती योजना प्रधानमंत्री आवास योजना हवय, एकर तहत आम जोन गरीब परिवार हे, ओला घर मिलना रहिस हे, लेकिन छत्तीसगढ़ के कांग्रेस के सरकार भूपेश बघेल जी ह ए गरीब मन के हक ला मारे हवय। एमन ला आज एको झन परिवार ला घर नहीं दे। गांव में जेन हम विकास के बात करथन, गांव, गरीब और किसान के विकास के बात जोन हे, ये पूरा तरह से झूठा हे। पंचायत एकर मंत्री रहिस हे जेन टीएस सिंहदेव, जेन हा जन घोषणा पत्र बनाए रहिस हे अउ गरीब के आवास, जेन 8 लाख आवास पंजीकृत हे, अउ बिना वो पंजीकृत आवास 8 लाख हे, इसे 16 लाख जो परिवार हे, ओला आवास मिलना रहिस हे। लेकिन कांग्रेस के सरकार ह गरीब के हक ला मारे हे, ओला घर नहीं दे। चूंकि ये प्रधानमंत्री जी के महती योजना हे, अउ ये कहीं ना कहीं जेन प्रधानमंत्री जी के नाम ला बदनाम करे के एमन जो साजिश रचत हे, अउ आम गरीब के जो जनता के हक ला मारे हे, एकर बर छत्तीसगढ़ के जो गरीब परिवार हे, वो माफ नहीं करे। माननीय अनीता शर्मा जी से कुछ आपके माध्यम से सवाल है। सवाल ये है कि विगत 4 साल में विधायक के वेतन दुगना होय हे कि नहीं होय हे? विधायक के वेतन दुगना होय हे। फिर ओकर जेन क्षेत्र के जेन गरीबन के आवास 4 साल में दुगना होय हे का? दुगना छोड़, अरे बरोबरी मिले हे का? अरे बरोबरी भी छोड़, ये 4 साल में एक भी गरीब ला प्रधानमंत्री आवास मिले हे का? ये बात ला बताना चाहिए आपके विधायक अनीता शर्मा जी ला। विधायक के वेतन बढ़ गए, हवाई जहाज में घूमे के यात्रा भत्ता बढ़ गए, फिर गरीबन ला ओकर आवास नहीं मिल पाए। वर्तमान कांग्रेस सरकार के वादा खिलाफी, झूठा वादा जो पूरा नहीं किए हैं चुनाव में आने के बाद, ऐसे बहुत सारे चीज के साथ और विशेष करके जो प्रधानमंत्री आवास योजना के 16 लाख हितग्राही अभी भी अपन सिर के ऊपर छत जेखर नहीं मिल पाए, एखर कारण, कांग्रेस गवर्नमेंट कारण, ओखर विरोध में ये कार्यक्रम किए जाते प्रधानमंत्री आवास योजना के तहत। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language.